सखी कैसे बताई सजनवा से, सखी कैसे बताई सजनवा से। सास जानी जाइए ससुर जानी जाई है, सास जानी जाइए ससुर जानी जाइए, हमके निकाल दिए घरवा से, सखी कैसे बताई सजनवा से, सखी कैसे बताई सजनवा से। जेठ जानी जाइए जेठान जानी जाइए, जेठ जानी जाइए जेठान जानी जाइए, हमके निकाल दिए घरवा से, सखी कैसे बताई सजनवा से, सखी कैसे बताई सजनवा से। अरे लड़ गई नजरिया दारोगवा से, अरे लड़ गई नजरिया दारोगवा से, सखी कैसे बताई सजनवा से, सखी कैसे बताई सजनवा से। ननद जानी जाइए देवर जानी जाइए, ननद जानी जाइए देवर जानी जाइए, हमके भगाई दिए घरवा से, सखी कैसे बताई सजनवा से, सखी कैसे बताई सजनवा से।